कोनो नाचे वाली के पीछे चाहे कोनो नाचे वाला के पीछे रहे तो नचही वाली ओकरे पहिरावा के देख के ओकरे कमर के देख के ओकरे लाली पाउडर के देख के वो मर्द मेहरारू के भुला गई। मेहरारुआ बड़ी अपने आप के कोसे कहे का हो कवन करम के चूक रहल की मेहरारू के छोड़ के जाके लवंडा पर भुलाइल बड़ा। दुनिया में केहू और तो के ना मिलल है का। अच्छा पगलैबो कैला तो कोनो मेहरारू लड़की के पीछे पगलाइल होता उहे जाए के लवंडा के पीछे पगलाइल बड़ा। ये लवंडवा में का मिलता ये लवंडा में तो के का मिलता कह दिया वो मेहरारू मेहरारुआ कहत रहल कि का हो जीवन कैले बड़ा नीक रखा कैले हमके भुला गईला हमके छोड़ देहला आ जाके लवंडा के पीछे पगला गईला। कह दिया मेहरारू का और जाया पिया जवानी हमारी भूलैया गईला ना और जाया पिया जवानी हमारी चरैया गईला ना वो नचनिए खातिर वो नचनिए कारण हमरा के भूलैया गईला एगो नचनिए कारण हमरा के भूलैया गईला। दुल्हन बड़ी दुखी बिया नाच देखे का चीज हो करे पीछे पगलाए का चीज नहीं थे लेकिन तुहके का कही ये तुहार मुंह फूको तू मरद के नाम पर कलंक न बढ़ा। कह दिया अरे चाया पी जवानी हमारी जरैया गईला ना अरे चाया पिया जवानी हमारी जरैया गईला ना एगो नचनिए कारण हमरा के भूलैया गईला एगो नचनिए कारण हमरा के भूलैया गईला। एक बात और दुल्हनिया कहे अपना मर्द के समझा के सुना लाइक करिएगा कमेंट करिएगा। प्रमोद रेडियो यूट्यूब चैनल के मालिक महोदय बहुत बहुत पोलगी सबके पोलगी बा मंच पर मंचासीन है जिनका बड़ा सहयोग है बड़ा कृपा है और आशीर्वाद भी है दुलार भी है। सम्मानित आप हरिकेश यादव जी सदोपुर के धरती से आपो के चैनल है घड़ी ट्रेंडिंग में बा। नमस्ते हरिकेश यादव भाभी प्रधान अच्छा आवे वाला भविष्य के आप प्रधान बानी बहुत बहुत स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा सबके फोलगी प्रणाम बा। आधी आधी रतिया में बुलेटियो लेके जाला ओकरी नचियो देखे जाला
आधी आधी रतिया में बुलेटियो लेके जाला ओकरी नचियो देखे जाला ओकरी नचियो देखे जाला नाची के नशा में दूगो रोटियो नहीं खाला दूगो रोटियो नहीं खाला और सम्मान किया गया कचला नारायणपुर के धरती से ग्राम सभा बखरिया की धरती से सहोदर भैया के आप भाई हैं सम्मानित पंचम यादव जी आपके सौजन्य द्वारा यह पावन पुरस्कार 50 रुपया भैया के पोलगी सबके पोलगी बा नाची के नशा में दूगो रोटियो नहीं खाला दूगो रोटियो नहीं खाला एगो नचनिए खाती एगो नचनिए